जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 16 तारीख, 11वो महीना, 2024 साल। रामराव महाराज जाधव, सावरमाळ, महाराष्ट्र, चंदर महाराज आणि रामलू महाराज, डोनगाव शक्तीनगर तांडा, तालुका जुकल, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। ये तीनी महाराज 4 महिना चतुर्मास व्रत पूरो किदे करताणी शक्तीनगर तांडेर माई आई भायारे मंदिरे कन भजन कार्यक्रम रखाडे छे। गायक कवि हरिभक्त पारायण चंदर महाराज, डोनगाव शक्तीनगर तांडा, तालुका जुकल, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्यवाद दिन स्वर्ग परी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। तारे घर पामा। जगदंबा देवी चराचरे वास करेवाळी शक्ती जगदंबा। हा, हा। पेलो नमन तोन हाक मारूचु आदि माया शिवशक्ती। हाक मारे तोन। आणि कार्य सिद्धी कर कार्यान। करे। अधो मारे री माओ। अधो सामकी माओ। श्या भाया। आओ। जगदंबा आडी तारो नाम मुखे माई लेरे छा। लिदे, लिदे। तारे शिवाई गाडी हाले चालेनी। हाव। तारे शिवाई पान हालेनी। हालेनी, हालेनी। ताणीन तोन हाक मारे, हाक मारे। ताणी चंदर महाराज। हाव। कुण कच भगतुन देवा पायेनी रे। हाव। ए लारेरो पुरावा दे कोनी रे। कुण कच भगतुन देवा पायेनी रे। लारेरो पुरावा दे कोनी रे। कुण कच भगतुन देवा पायेनी रे। लारेरो पुरावा दे कोनी रे। संत हे तो रे सेवालाल। बोल भाई बोल। समाजे माटी तो बोलावाला। अन कुण कस आसो भजन। तो भगतेन देवा पायेनी रे, लारेरो पुरावा चायेनी रे। कुण कच भगतेन देवा पायेनी रे। लारेरो पुराव चायेनी। लारेरो पुराव देखो, पुराव जा। देखो। साधु संत केते आरे जो भजनकारी केते आरेच। हाव ने। भजन केरी घरेम रेनी। रेनी, रेनी। केती मोल मळेनी महाराज। मळेनी, मळेनी। जे गाता पोती दिटे तो। हरिपाठ देखनच भजन करत, हरिपाठ देखन। करे। कचा भगतेन देवा पायेनी रे, कचा भगतेन देवा पायेनी रे। धूड माटीरो बनायो चासीरा। ओ भीमा नायकेरो छोरा। बोला, बोला। आन कुण कचा सातू देवा। कचा भगतेन देवा। संत सेवा भाया। हा भाई। धूड़ मटीर शिरा बणागो प्रभु। बणायो, बणायो। बणागो केन आपण भजनेम केरे, भजने माई। केरे। नाना तरारो प्रभु केळा करगो। अन पाणी माई नावेन पार लगागो। तारो नाम भजनेम माई। एन केगे साधूच्या संगती मनोमार्ग गती. देवाची दारी उभ्या क्षणभरी, त्याण्या मुक्तीचारी साधिल्या हरी. हाव नी। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असुनी संसारी जीव योग्य करी. वेद शास्त्र उभा बाया सुद्धा, ज्ञानदेव म्हणे असाची खूण. द्वारकेचे राणा पांडवारी, द्वारकेचे राणा पांडवारी. नाम घेता उठा उठी ऐसे, संसाराची तुटी ऐसे, लाभाविना गती, विठ्ठलाचे पडे मिठी, विठ्ठलाचे पडे मिठी. संत केगे। काई के? धुडेर सेवाभाया शिरा बणागो। बणागो, बणागो। आन समदरे माई गाडी चलागो। राजार नाव लंगा दिनो। हाव नी। आपण केरेचा नी महाराज। केरेचा। आपण साधू संत कु केगे जो आपणच केरेचा। वो केगे जो आपण केरेचा। ड्रायव्हर जर किनारेन कु शिकाव जो शिकतो जाव, शिकतो जा। केतानी सेवाभारो नाम मात्र मे भजने लिदे, भजने माई। चंदर महाराज। हा। अंगार बळच। बळच, बळच। अंगारेन जर दस्तीम लिदो तो काई खोड करच? को हेटन पार पानागन हेट पड जावचू। हानुच कोनी? हाव नी। ओर माई जर पाणी घालल वला तो आजी दस्तीम लतू। उ जाजी काळो लागच पण काई हे। एवढी ती बळचन दस्तीम लिदो तो मात्र डाग वच, डाग जा। मनक्या मात्र डाग मारवाळो सोबत न रेणो का? न रेणो, न रेणो, डाग मारवाळो मनक्या न रेणो। वा। करेक्ट वार्त कळावळ रेणो। हाव, हाव, हाव। ऊ केरोचु म एवढी अंगार जर लिदे तो दस्तीम बळच। हा। वलान जर लिदे तो काळो होच, काळो जा। साधू संतेन हाक मारे, हाक मारे। हा, वाजा। आओ, तेरा को करालो रे सोई रे दुनिया में, दुनिया में करे वालो रे। तेरा को करे सोई रे दुनिया में। दुनिया में करे वालो रे। केर बेटा केर सर बोडी। ए वा भाई वा, बोला। माई काई आए नी। बोला, बोला, बोला। केर जको कर लो। दुनिया में। अरे पिला। दुनिया में करे वालो रे। जेर जको करलो रे सोई दुनियाम करेवाळ छे। कोई करेनी दुनियाम, जेर हात तुट जकोच गळे बांधणे लागो। हा, वे। आपण कराचा। कराचा, कराचा। मार बेटा सारू खेतारी कमामाचा। एडी बेटा मरगो तो दारू पीना रोज उस वा, वा। सेज कमामाचा पण लास्टेर टप्पान मात्रम। ओर रोवणी आयजना दारू पिऊन रोज, ओर सुद्धा काई कोनी क्यू करे आपण? रोवणी आयजना बेटा मात्रम दारू पिऊन रोज, दारू पिना। रोहे। चंदर महाराज। हा, वे। रामराव महाराज, महाराज। रामलू महाराज। शाबाश। तीनी साधू संत मात्रम चौतुर्मिनान व्रत किदे। हा। वो हमनेन आज काई काई देवाळा छ, सांभळेवाळा छ। वा, वा, वा। हा? हा। उंदून इटी घाले हम। इटी घाले। अन उंदून टोपी घाले। वा, वा, पगू पडे। आयार काई तो 10-10, 20-20 हजार आयार हेगे। किदे, किदे। पण उंदूर तीरथ मात्र हम सार दाड़ो लेमाचा, सारी दाड़ो। ले। जनामाची होच गोळा हजार। आणि काढाच गोई रे दुनियामा, दुनियामा। हमारो हरिभक्त पारायण रामराव महाराज। वाह, वाह। सार मारकाळ हमारो 4 मिना व्रत करन आयो। काय कानी भोनगी हेगी महाराज तो। हमारे आकाडी एकादशी ती काल डगरगी जको एकादशी, 4 मिना आठ एकादशी करताणीन साधु संत से घर आगे केताण उभी ये भजने माई 101 रुपया पारतो। श्री सेवाभाया जगदंबे याडी कायम सुख रखाड़ और हरियल माना सेवालाल महाराज की। हमारो गोपाल महाराज चव्हाण, हमारो कोडगा टांडा भजनकारी, हमारो जमाई, वाह। वर्षाती मात्र 51 रुपया पारतो। श्री सेवाभाया जगदंबे याडी कायम सुख रखाड़ और हरियल माना सेवालाल भगवान की। हाँ। हमारो चंदर महाराज 4 मिना व्रत करा आयगो। हमारो साळो बी छ, समदी बी छ। वाह। सेवा ती चूत है। आन छोडताणी चले गे मन एकलेन। हाँ। अब म विचार किदो। हाँ। ऊ कराबा बालाजी महाराज, हमार इट्टल महाराज, हमारो रघुनाथ महाराज, काई भी कराबा आवज तोणी सदारा। सदारा। नुना, नुना, ये 10-20 कार्यक्रम सदार नाके। हाँ, नी। केताणी वर्षावती 51 रुपया पारतो। श्री सेवाभाया जगदंबे याडी कायम सुख रखाड़ और हरियल माना सेवालाल भगवान की जय। महाराज केगो। हाँ। काई छे यूट्यूब जारो जोरो। हाँ। असा नाम घेता। ए असो कुण छ रे भिया मनेरो उदार।